अस्सलामु अलैकुम प्यारे दोस्तों। ताबूत सकीना क्या है, इसको यहूदी पूरी दुनिया में क्यों ढूंढ रहे हैं और वो इसके साथ ढूंढकर क्या करना चाहते हैं। अगर ताबूत सकीना यहूदियों के हाथ लग गया तो इस दुनिया में क्या हो जाएगा, और क्या यहूदी इसीलिए मस्जिद अल अक्सा को गिराना चाहते हैं कि उसके नीचे ताबूत सकीना छुपाया गया है। तो क्या है इसकी हकीकत, आज की इस वीडियो में हम आपको बताएंगे। प्यारे दोस्तों, ताबूत सकीना एक ऐसी करिश्माई ताबूत है, यानी कि एक ऐसा करिश्माई संदूक है कि जिसको जो भी हासिल कर लेगा वो दुनिया जीत जाएगा। अब आप सोचेंगे कि आखिर इस बक्से के अंदर क्या है और आखिर यहूदी इस बक्से को क्यों ढूंढ रहे हैं, इस संदूक के अंदर क्या है, और इस संदूक को ढूंढने के लिए यहूदी इतनी सारी जगह को क्यों खोद रहे हैं, और ये बक्सा इतिहास में आखिर सबसे पहले किसके पास था और इसको कयामत से पहले कौन हासिल करेगा। तो दोस्तों, हर जमाने में मुसलमान, यहूदी और ईसाई एक दूसरे के दुश्मन रहे हैं। तो वो एक दूसरे के दुश्मन क्यों रहे हैं, ये भी हम आपको इसी वीडियो में बताएंगे, सब कुछ बताएंगे। लेकिन इस ताबूत यानी इस संदूक को तीनों ही मजहब के लोग मानते हैं, चाहे वो मुसलमान हो, यहूदी हो, ईसाई हो। असल में इस करिश्माती ताबूत को मोमिनों के दिल के सुकून के लिए भेजा गया था, और ये ताबूत हज़रत आदम अलैहिस्सलाम से होता हुआ बहुत सारे नबियों तक पहुंचा, जैसे हज़रत याकूब अलैहिस्सलाम, हज़रत मूसा अलैहिस्सलाम, हज़रत दाऊद अलैहिस्सलाम, हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम तक भी पहुंचा, जिसकी वजह से इसका मर्तबा बहुत ज़्यादा है। इस ताबूत को यानी कि इस संदूक को ताबूत सकीना इसलिए कहा गया क्योंकि इस ताबूत से लोगों के दिलों में सुकून, इत्मीनान और तसल्ली मिलती है। इसी सुकून और इत्मीनान की वजह से इस संदूक का नाम ताबूत सकीना है, और इसको अंग्रेजी में आर्क ऑफ द कोवेनेंट कहा गया है। प्यारे दोस्तों, रिवायत के हिसाब से इस बक्से को अल्लाह तबारक व तआला की तरफ से हज़रत आदम अलैहिस्सलाम को दिया गया था, जो समसात की लकड़ी से बना हुआ एक भारी बक्सा था। इसे आप जन्नत से अपने साथ इस दुनिया में लेकर आए थे, और वफात तक ये बक्सा हज़रत आदम अलैहिस्सलाम के पास ही रहा। जब हज़रत आदम अलैहिस्सलाम की वफात का वक्त आया तो आपने इस बक्से को अपने बेटे हज़रत सीस अलैहिस्सलाम को दे दिया। इस तरह से ये ताबूत हज़रत सीस अलैहिस्सलाम की औलाद से चलता रहा, यहाँ तक कि ये हज़रत याकूब अलैहिस्सलाम तक पहुँच गया। उनके बाद फिर ये बनी इसराइल के पास आ गया, और फिर बनी इसराइल से होता हुआ हज़रत मूसा अलैहिस्सलाम के पास आ गया। फिर हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने रेगिस्तान की तपती धूप में घूमने के बाद अपनी कौम के लिए इबादत का एक घर बनवाया, और इस घर में एक छोटी सी ऐसी जगह बनवाई जहां आपने इस ताबूत सकीना यानी इस बक्से को रख दिया था। बाद में इसी जगह पर हज़रत दाऊद अलैहिस्सलाम और हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ने बहुत ही शानदार इबादत गाह बनवाया, जहां पर इस बक्से को रखने के लिए एक इमारत बनवाई गई, जिसे हैकल सुलेमानी का नाम दिया गया। ये इमारत जिन्नातों की मदद से बनवाई गई थी, जिसमें कीमती पत्थर, याकूत, जुमूद, सोने चांदी की तख्तियों की दीवारें थीं। इस हैकल में चमक और रोशनी इस तरह की थी कि रात में भी रोशनी की ज़रूरत नहीं पड़ती थी। जिस खास कमरे में ताबूत को रखा गया था उसका नाम अल कुदस था। सवाल ये उठता है कि इस ताबूत यानी बक्से में आखिर ऐसा क्या था जिसको बनी इसराइल बहुत ही मुकद्दस मानते थे। तो दोस्तों, दरअसल इस बक्से में पैगंबरों के तबर्रुकात थे, उनकी यादें थीं, जिनमें लोहे कुरानी और ओरिजिनल तौरेत किताब और वो बर्तन जिस पर बनी इसराइल के लिए जन्नत से खाना आया करता था, हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम का कुर्ता, हारून अलैहिस्सलाम का जुब्बा, मूसा अलैहिस्सलाम की लाठी और इमामा, और हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम की अंगूठी थी। इसके अलावा भी बहुत सारे पैगंबरों की यादें थीं। ये बक्सा बनी इसराइल के लिए बहुत ही बाबरकत था। बनी इसराइल जब काफिरों से जंग करते थे और दुश्मनों की बड़ी बड़ी फौज को देखकर डर जाते थे, और जब उनके दिल की धड़कनें तेज हो जाया करती थीं तो वो
وہ اس تابوت کو اپنے آگے رکھ لیتے اور اس تابوت سے ایسی برکتیں اور رحمتیں نکلتی کہ بنی اسرائیل کے جوانوں کے دلوں میں سکون اور اطمینان پیدا ہو جاتا اور ان کے کانپتے ہوئے دل چٹان کی طرح مضبوط ہو جاتے۔ اس طرح وہ ہر جنگ جیت جایا کرتے تھے۔ اس کے علاوہ جب بھی بنی اسرائیل پر کوئی مشکل یا مصیبت آتی تھی تو وہ اس تابوت کو اپنے آگے رکھ کر اس کے ذریعے سے دعا کرتے تھے تو ان کی دعائیں قبول ہو جایا کرتی تھیں اور ہر مصیبت ٹل جایا کرتی تھی۔ اور جب تک یہ تابوت اسرائیلیوں کے پاس رہا، ان سے دوسرے قوم کے لوگ ڈرتے رہے۔ کل ملا کر کہا جائے تو اس تابوت سے بنی اسرائیل قوم کو بہت سارے فائدے ملتے رہے، مگر جب بنی اسرائیل قوم بہت سارے گناہوں اور حد سے زیادہ کفر اور شرک کرنے لگ گئے تو ان کے برے کرتوت کی وجہ سے اللہ تبارک و تعالیٰ کا یہ عذاب نازل ہو گیا کہ قوم عمالقہ کے کافروں نے اپنی ایک بڑی فوج کے ساتھ ان لوگوں پر حملہ کر دیا اور ان کافروں نے بنی اسرائیل کے لوگوں کو قتل کر کے ان کی بستیوں کو توڑ پھوڑ کر تباہ اور برباد کر دیا اور اس مقدس تابوت یعنی اس صندوق کو بھی اٹھا کر لے گئے۔ جب انہوں نے بکسے کو لے جا کر کچرے میں ڈھیر میں پھینک دیا تو اس بے ادبی کی وجہ سے قوم عمالقہ کا یوں سزا ملی کہ یہ لوگ طرح طرح کی بیماریوں اور مصیبتوں میں گھر گئے، لہٰذا قوم عمالقہ کے 5 شہر پوری طرح سے تباہ اور برباد ویران ہو گئے اور طرح طرح کی بیماریاں پھیل گئیں۔ لہٰذا ان کافروں کو جب یہ یقین ہو گیا کہ اس بکسے کی بے ادبی کی وجہ سے یہ عذاب ان پر آیا ہے تو ان کافروں کی آنکھیں کھل گئی اور ان لوگوں نے مقدس بکسے کو ایک بیل گاڑی میں لاد کر بیلوں کو بنی اسرائیل کی بستیوں کی طرف ہانک دیا۔ اللہ تبارک و تعالیٰ نے 4 فرشتوں کو بھیج کر اس صندوق کو حضرت سمیل علیہ السلام کے پاس بھجوا دیا اور اس طرح پھر بنی اسرائیل کی کھوئی ہوئی امانت ان کو دوبارہ مل گئی، یعنی وہ بکسا ان کو دوبارہ مل گیا اور اس بکسے کے ملنے سے ان کی کھوئی ہوئی عزت بھی ان کو واپس مل گئی۔ اللہ تبارک و تعالیٰ نے قرآن پاک کی سورہ بقرہ کے اندر اس واقعے کا ذکر اس طرح سے کیا ہے اور ان سے ان کے نبی نے فرمایا کہ ان کی بادشاہی کی نشانی یہ ہے کہ تمہارے پاس وہ صندوق آ جائے جس میں تمہارے رب کے طرف سے دلوں کا چین ہے اور کچھ بچی ہوئی چیزیں ہیں اور موسیٰ اور ہارون کی چھوڑی ہوئی چیز ہے، اسے فرشتے اٹھائے ہوئے لائیں گے، بے شک اس میں بڑی نشانی ہے تمہارے لیے اگر ایمان رکھتے ہو۔ لیکن دوستو، یہودی قوم اتنی بری قوم تھی کہ وہ ہر زمانے میں کسی نہ کسی برائی میں لگ جایا کرتی تھی۔ خیر، جب وہ دوبارہ سے کفر و شرک کرنے لگیں تو اللہ تعالیٰ کی طرف سے عذاب کی شکل میں ایک ظالم بادشاہ بخت نصر نے یروشلم شہر پہ حملہ کر دیا اور اس شہر کو پوری طرح سے تباہ و برباد کر دیا، اس کو آگ لگا دی اور 5 سے 6 لاکھ یہودیوں کو قتل کروا دیا۔ ان تباہیوں کی وجہ سے تابوت سکینہ یہیں کہیں غائب ہو گیا اور آج تک یہ پتہ نہیں چل پایا کہ تابوت سکینہ کہاں چلا گیا۔ یہودی قوم کے کچھ ماہر لوگ اس کی تلاش میں آج تک لگے ہوئے ہیں تاکہ وہ اس کو ڈھونڈ کر اپنی اس عزت کو واپس پا سکیں جو انہوں نے کھو دی ہے۔ خیر دوستو، تابوت سکینہ آج کہاں ہے اس کے بارے میں بہت ساری الگ الگ رائے ملتی ہے اور الگ الگ اندازہ لگایا جاتا ہے۔ کچھ کہتے ہیں کہ بخت نصر کے حملے کے بعد اس تابوت کو افریقہ لے جایا گیا تھا اور وہاں ایتھوپیا کے ایک چرچ میں اسے رکھ دیا گیا جہاں وہ آج بھی موجود ہے، اور کچھ لوگوں نے لکھا ہے کہ جاپان کی پہاڑیوں میں کسی بادشاہ نے اس تابوت سکینہ کو دفن کروا دیا تھا۔ مشہور آرکیولوجسٹ رون وائرٹ کا کہنا ہے یہ عرب ملک کے کسی حصے میں موجود ہے، جبکہ ایک اندازے کے حساب سے یہ صندوق حضرت سلیمان علیہ السلام کے محل میں کہیں دفن ہے جو فلسطین میں آج بھی گم ہے، جس کی کھوج یہودی کافی وقت سے کر رہے ہیں۔ اس محل کی بنیادوں کو آج بھی یہ یہودی ڈھونڈنے کی کوشش کر رہے ہیں، جسے
हैकल सुलेमानी कहते हैं और ज़्यादातर इसको सोलोमन टेम्पल के नाम से जानते हैं। दूसरी तरफ मुस्लिम उलमा के भी बहुत से राय मिलते हैं। कुछ के नज़दीकी ये ताबूत सूफियों के पास है जो हर ज़माने में एक के बाद एक उनके पास पहुँचती रहती है, और अहले तसी यानी सिया लोगों का कहना है कि ये ताबूत अहले बैत के इमामों के पास रहा। उसके बाद ये ताबूत इमाम मेहदी अलैहिस्सलाम को विरासत में मिल गया, जिसको आप क़यामत से पहले अपने साथ लेकर आएंगे और इसी ताबूत के जरिए यहूदियों से जीत हासिल करेंगे। बहरहाल दोस्तों, ये ताबूत उन जगहों में होने की ये बात सिर्फ एक अंदाजे से कही गई है, लेकिन असल में ये ताबूत कहाँ है इसका सही इल्म, सही जानकारी अल्लाह तबारक व तआला को ही है। हालांकि ये बात तय है कि ताबूत सकीना जिस दिन दुनिया में ज़ाहिर होगी उस दिन शायद कौमों की तारीख बदल जाएगी। जिस कौम के पास ताबूत सकीना आएगा वो तमाम कौमों पर जीत हासिल करेगी। तो अल्लाह ताला ने वादा किया है कि इस्लाम पूरी दुनिया पर गालिब आकर रहेगा, तो ये ताबूत इस्लाम के पास ही आएगी, मुसलमान के पास ही आएगी। तो मेरे प्यारे दोस्तों, हम उम्मीद करते हैं कि ताबूत सकीना क्या है इसकी पूरी जानकारी आपको मिल गई होगी, और यहूदी इसे क्यों ढूंढ रहे हैं ये भी आपको पता लग गया होगा और आप अच्छी तरह से समझ गए होंगे। तो अगर आप ऐसी ही हिस्टोरिकल और इस्लामिक वीडियो देखना चाहते हैं तो हमारे चैनल को फ़ौरन सब्सक्राइब कर लीजिए और बगल में बने बेल आइकन के नोटिफिकेशन को भी ऑन कर दीजिए। मिलते हैं तब तक के लिए, अस्सलामु अलैकुम, अल्लाह हाफिज़।